भाई लोग का हाल बा। इस सुबह के 8 बज गईल बा। देखी जा हमारा ओवर ब्रिज पे बानी आ देखी जा कोहरा से अतना कोहरा गिरल बा, अतना कोहरा गिरल बा तो कुछ दिखाई नहीं सके। देखी सके अबे जरूर रेलवे के स्टाफ बना बेचारू नौकरी करत हन। देखी ठंडी में एकदम कोहरा गिरल बा। देखी सब हम परेशान रउआ एने ओने भागी, नइखे धरते साला पुअरो में आगी। जान लगे साड़ी के भीतरवा जराई दही टरवा ए राजा, काम नहीं करत सुटरवा जराई दही टरवा ए राजा। जान लगे साड़ी के भीतरवा जराई दही टरवा ए राजा। देखिए ट्रेन जाती है लेकिन लौकत नहीं है साहब। कोरवे में सुताल ए राजा जी, सरदी से शरीरिया कांपता।